सकलें प्रभुया जनपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा अले जय मसीह दु। थौं नं जि छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन ज्वनाः वये धुनागु दु। जितः विश्वास दु, थौं नं छिकपिन्सं परमेश्वरयागु वचनपाखें आशिष कयादी। थौं जिं छिकपिन्त भजन संग्रह 143 यागु 8 पद ब्वनाः न्यंके त्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, सुथया इलय् छिगु सदां दयाच्वनीगु दया मायाया वचन हयेमाः, छाय्धाःसा छिके हे जिं भलसा तयागु दु। जि वनेमाःगु लँ क्यनादिसँ। जिं थःगु मन छिपाखे हे ल्ह्वने। आमेन। थन दाऊदयागु वचनय् झीसं सुथय् छिगु सदां दयाच्वनीगु दया मायाया वचन हयेमाः धकाः परमेश्वर वचनय् च्वयातःगु दु। झीसं न्हियान्हिथं सुथय् परमेश्वरयागु वचन ब्वनेगु, प्रभु नाप प्रार्थना यायेगु याना हे वयाच्वनागु दु। थ्व नं तसकं हे मदय्कं मगाःगु खँ खः। थन झीसं भजन संग्रह 143 दुःखया इलय् ग्वाहालिया निंतिं प्रार्थना याःगु, अनि थ्व दाऊदया भजनय् झीसं खंके फु। दाऊद छम्ह परमेश्वर नाप तसकं हे आराधना याइम्ह, प्रशंसा याइम्ह, प्रभु परमेश्वरयाके बिन्ति याइम्ह मनू जूगु कारणं यानाः परमेश्वरयागु वचन कथं हे वं चाहिँ थथे झीत हपाः ब्यूगु खः। अले थ्व दाऊदं हाःगु म्येयात झीसं दुःखया इलय् परमेश्वर नाप दाऊदं हाःगु म्येयात झीसं लुमंकेनु। झीपिं नं थथे दुःख कष्टय् लानाच्वंगु, थौं थ्व संसारय् स्वल धाःसा, विश्वय् स्वल धाःसा थथे जुयाच्वंगु जुइ फु। अय्जूगु निंतिं झीसं परमेश्वरयाके प्रार्थना यायेमाल। थन दाऊदं थथे धाइ, हे परमप्रभु, जिगु प्रार्थना न्यनादिसँ। दयाया लागि जिं यानागु इनाप न्यनादिसँ, छाय्धाःसा छि थः मनूतय्गु लागि धर्मी वम्ह व विश्वास याये बहःम्ह खः। जिगु इनाप न्यनाः जितः ग्वाहालि यानादिसँ। थः दासयात इन्साफय् हयादी मते, छिगु न्ह्यःने सुं नं धर्मी मदु। अले हे परमप्रभु, याकनं लिसः बियादिसँ। जिगु नुगः हे कुतुने धुंकल। थःगु ख्वाः जिपाखे फस्वय्कादी मते, मखुसा जि सी थें जुइ। सुथया इलय् छिगु सदां दयाच्वनीगु दया मायाया वचन हयेमाः, छाय्धाःसा छिके हे जिं भलसा तयागु दु। जि वनेमाःगु लँ क्यनादिसँ, जिगु मन छिपाखे हे स्वकःगु दु। छितः हे जिं जिगु नुगलंनिसें प्रशंसा महिमा यानाच्वनागु दु। थन स्वल धाःसा झीसं दाऊदयागु वचन, दाऊदं परमेश्वर नाप आराधना याःगु, परमेश्वरत प्रार्थना याःगु, परमेश्वर नाप बिन्ति याःगु, परमेश्वरयाके इनाप याःगु खँ झीसं सीके फु। सकलें प्रभुया जनपिं, हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, थौं थ्व इलय् झीसं झीत जूवःगु दुःख कष्ट, अले पीडाया कारणं यानाः झीपिं नं झीगु नुगः कुतुं वंगु जुइ फु, झीत दुःख लगे जूगु जुइ फु, झीत तसकं हे सास्ती जुयाच्वंगु जुइ फु। थ्व हे इलय् झीसं यायेमाःगु, सनेमाःगु, थुइकेमाःगु खँ छु लय् धायेबलय् झीसं परमेश्वरयाके बिन्ति यायेमाल, इनाप यायेमाल, वय्कः नाप धात्थें नं प्रार्थना यायेमाल, अले वय्कलं झीगु प्रार्थनाया सः न्यनादी। थ्व संसारय् झीत दुःख दु, थ्व संसारय् झीत कष्ट दु। तर प्रभु येशू ख्रीष्टयागु वचनं झीत धाइ, हौसला उत्साह बी कि जितः प्रार्थना या, जिं छिमिगु प्रार्थना न्यने। अले छिमिसं मस्यूगु गुप्ति खँत जिं छिमित कनाबी। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिं, झीसं थौं परमेश्वरयाके प्रार्थना यायेमाःगु, परमेश्वरयात आराधना यायेमाःगु, परमेश्वरयाके इनाप यायेमाःगु, परमेश्वरयाके बिन्ति यायेमाःगु थ्व मदय्कं हे मगाःगु खँ खः। थौं थ्व भजन संग्रह 143 य् झीसं स्वल धाःसा दुःखया इलय् ग्वाहालिया निंतिं याःगु प्रार्थना झीसं खंके फु। झीगु जीवन छगू कष्ट जुइ फु, झीगु जीवनय् छगू दुःख जुइ फु, समस्यात जुइ फु, उकिया निंतिं फुक्क छुटकाराया निंतिं परमप्रभु परमेश्वरयाके झीसं प्रार्थना यायेमाल, परमेश्वरयाके बिन्ति यायेमाल, परमेश्वरयाके झीगु नुगःया भेटी छायेमाल, वय्कःयाके यायेमाःगु खँ फुक्क झीसं याना तुं च्वनेमाः धइगु खँ धर्मशास्त्रय् च्वयातःगु। प्रभु येशू ख्रीष्ट थ्व संसारय् दीबलय् फुक्क खँ वय्कलं स्यनादिल मनूतय्त। परमेश्वर नाप गुकथं स्वापू तयेमाः, परमेश्वर नाप गुकथं प्रार्थना यायेगु, अले परमेश्वरयात नुगलंनिसें गुकथं विश्वास यायेगु, थ्व फुक्क खँत प्रभु येशू ख्रीष्टं थः चेलातय्त स्यनादिल। अय्‌जूगु निंतिं थौं नं थ्व भिंगु खँयात झीसं लुमंके नु। प्रभु येशू ख्रीष्ट थ्व संसारय् झायाः वय्‌कलं थःगु प्राण तकं क्रूसय् बियाः मनूतय्‌गु उद्धार व मनूतय्‌त मुक्ति बियादीगु खँ झीसं धर्मशास्त्र बाइबलय् खंके फु। झीसं आः थुइके माःगु खँ, आः झीसं सीके माःगु खँ छु लय् धायेबलय् प्रभु येशू ख्रीष्ट थ्व संसारय् 2000 दँ न्ह्यः मनूया रूपय् झायाः मनूतय्‌गु दुःख व कष्टत फुक्क वय्‌कलं लुमंकादिल, सीकादिल, अले मनूतय्‌त ग्वाहालि यानादिल। ल्वचं काःपिन्त प्रभु येशूं लाय्‌कादिल, कांम्हय्‌सित मिखा बियादिल, अले तुति मरुम्हय्‌सित तुति, धात्थें व खुत्याःम्हय्‌सित लाय्‌कादिल। अय्‌जूगु निंतिं व ला खुत्याःम्ह तुति मरु सरह थें खः। अय्‌सां नं प्रभुं व बुसेंन्यासें खुत्याःम्हय्‌सित लाय्‌कादिल। अय्‌जूगु निंतिं सकलें प्रभुजनपिन्त जिं थौं इनाप यानाच्वना। झीगु नुगः नं अथे कुतुं वने फु, दुःख लगे जुइ फु, कष्ट जुयाच्वने फु। थ्व इलय् झीसं परमप्रभु परमेश्वरयाके प्रार्थना यायेमाल, प्रभुयात बिन्ति यायेमाल, प्रभुयात न्ह्याबलें न्हियान्हिथं थन वचनय् च्वया थें यानातुं सुथया इलय् छिगु सदां दयाच्वनीगु दयामायाया वचन हयेमाः। अय्‌जूगु निंतिं थ्व सुथय् इलय् जिं छिकपिन्त इनाप यानाच्वना। परमेश्वरयागु वचन ब्वनेगु गबलें त्वःतादी मते। परमेश्वरयागु वचन कथं जुइगु गबलें त्वःतादी मते। थौं झीत जूवःगु दुःख कष्ट महामारीपाखें बचय् जुइगु निंतिं, हौसला उत्साह कायेगु निंतिं परमेश्वरयागु वचन मदय्‌कं हे मगाः। परमेश्वरयागु वचनं जक झीत हौसला उत्साह बी। अय्‌जूगु निंतिं हाकनं छकः इनाप याये कि थ्व भजनसंग्रह 143 अध्याययागु झीसं बांलाक ब्वन धाःसा दाऊदं दुःखया इलय् याःगु प्रार्थनायात झीसं खंके फु। यदि छितः नं अथे हे दुःख जुयाच्वंगु जूसा छिसं नं परमेश्वरयाके प्रार्थना यानाः प्रभुपाखें यक्व यक्व हौसलात, उत्साहत कयाये फु। अले उकिं यानाः परमेश्वरयात महिमा बीगुपाखें छि न्हियान्हिथं थःगु जीवन परमेश्वरयात नं लःल्हाये फु। यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात परमेश्वरयागु वचन थन तक हे तये। प्रभुं झी सकसित नं आशिष बियादीमा। झी छत्वाःचा प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छिगु नां तःधं जुइमा, छिगु महिमा जुइमा। थ्व सुथय् इलय् जिपिं प्रभु छि परमेश्वरयागु वचन ब्वनाः छितः महिमा बियाच्वनागु दु। जिमित आशिष बियादिसँ। थ्व गुलि नं युट्युब च्यानलपाखें प्रभु थीथी थासं थीथी देशं वचन न्यनेगु लागि च्वनादीपिं सकलें भाजु मय्‌जुपिन्त छिगु ल्हातय् लःल्हासें वय्‌कःपिन्त थ्व दुःखया इलय् आशिष बियादिसँ। प्रभु सुरक्षा अनुग्रह दया कृपा यानादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु प्रभु, जिमिगु प्रार्थना न्यनादीगु लागि। थ्व फुक्कं बिन्ति प्रार्थना छायाच्वना येशू प्रभुया पवित्र नामय्। आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु थ्व वचन न्यनादीगु लागि। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। सुभाय्।